एक ही बात लिखी है। अरे। कि दुनिया में कोई भगवान है तो माँ और बाप है। कोई देवता है तो माँ और बाप है। कोई गुरु है तो माँ और बाप है। माँ बाप ऊं बढ़ दुनिया में मिनख रे वास्ते है कोनी। पहलो गुरु है माँ और बाप। अन अपणे भेळो उठे बैठे। अरे। अपणे हाथे घनिष्ठ मित्रता है। अरे। पण उणो बैकग्राउंड देख लेजो। खमा। अगर वो माँ बाप रो कहणो नी करे नी, अरे। तो उणो हाथ छोड़ देणो। छोड़ देणो, क्योंकि वो माँ बाप रो नी है तो अपणो कदी नी वे सके। अरे माता हूँ बात करे मत हीणो, पिता पापी रो थे पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। अरे कूड़ा कागद मोंट बतावे, हाथा कर हमजावे। अरे। अरे दियोड़ा दान अलीन करे, वे अगले भो उगरावे। उगरावे। अरे उण पापी रो थे पलो मत भेटो, दुष्टी दोष लगावे। इण वास्ते कह्यो। अरे। कि पर धन धूड़ समाना। अरे। अन पर तिरिया मात कर माना। बीजे रो धन धूड़ जैड़ो हमजणो। अरे। और पराई स्त्री है वा माँ बहन ज्यूं हमजणी। हमजणी। तो भवसागर ऊं बेड़ी पार है। अन अपणे सनातन धर्म वेद ग्रंथ है। अरे। और पहलो मत ओ है। खमा। कि एक नारी है। अरे। वो है ब्रह्मचारी। अरे। उण मिनख रो ब्रह्मचारी रे बराबर तप है। अरे। अन एक पति है तो सदाई सती है। नहीं तो कवि लिख्यो। अरे। पर नारी सोने सुरी पोंच ठोड़ से खाय। खाय। धन बिसरे जोबन हरे न पत पंसों में जाय। जाय। और जीवत काढ़े काळजो पसे मुए नरक ले जाय। पर नारी का रासणा ज्यों लसण की खोण। खोण। अरे सोने सोने खाविये प्रगट भये निदान। जाओ देश परदेश पर नारी ने ताको मती। मती। हैं, जाओ देश परदेश पर नारी ने ताको मती। अरे। अरे रेवो ऊजळ बेद ज्योंरी कोई साख भरे है शंकरा। शंकरा, उणी तो हर जगो साख देवे। अरे। इण वास्ते के पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। माना। अरे एड़ी एड़ी रहणी में रहला, तोई जन्म सफल वेला। वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण जदे वेला। निंद्रा बुराई मत करजो, ऊजड़ हाले ज्योंने वरजो। वरजो। अरे ए है राजा राम जी रा हेला, थे भरो भजन रा थेला। थेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूर्ण जदे वेला। फिर कहवे। अरे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। अरे भक्ति आ राजी होने कीजे। कीजे। महात्मा कहवे। अरे। आदूराम जी महाराज। खमा। कि पहला दिल ओपणो होजो न पछे पोमडो दीजे। कई युवा मित्र पढ़िया लिखिया बैठा है। अरे। अरे कठी कठी लिखियोड़ो आप देखियो वेला। अरे। निज पर शासन फिर अनुशासन। अरे। पहला तो अपणे माथे खोज करणी, ओपे कठे तक सही हो। अरे। पहला दिल ओपणो होजो, पछे पोमडो दीजे। दीजे। अरे कर सरदा सतगुरु आगे, हिम्मत हार मती रीजे। रीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। फिर कहवे। अरे। झूठी निंद्रा कुबद कटारी ए पहला तज दीजे। दीजे। झूठी निंद्रा कुबद कटारी ए पहला तज दीजे। अरे। और सतगुरु श्याम मुक्ति रो दाता, शरणो वारो लीजे। लीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। आला पिंगला भेळी सुखमणा नित उठ दर्शन कीजे। कीजे। हैं, आला पिंगला भेळी सुखमणा नित उठ दर्शन कीजे। अरे। और त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। जणो कहवे। अरे। सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे पर जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। और जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे।